जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं किरण वर्मा। भाजपा के वरिष्ठ नेता अउ केंद्रीय सूचना प्रसारण, खेल अउ युवा मामला के मंत्री अनुराग सिंह ठाकुर ह आज छत्तीसगढ़ के आदिवासी बहुल बस्तर संभाग के बीजापुर म एक चुनावी सभा ल संबोधित करत कहिन कि केंद्र के मोदी सरकार ह आदिवासी जन के भावना के सम्मान करत उंखर बोली हल्बी अउ गोंडी म आकाशवाणी ले समाचार शुरू करे के संगरा देश के आदिवासी अउ दुर्गम इलाका मन म एफएम ट्रांसमीटर घलो लगाए हे। उहें, केंद्रीय स्वास्थ्य मंत्री मनसुख मांडविया नारायणपुर विधानसभा क्षेत्र ले भाजपा उम्मीदवार केदार कश्यप के नामांकन रैली म शामिल होइन। ओती, आज जगदलपुर म चुनावी जनसभा ल संबोधित करत मुख्यमंत्री भूपेश बघेल ह अपन सरकार के उपलब्धि बताए के संगे संग भाजपा ऊपर कई ठिन आरोप लगाइन। एती, कांग्रेस के बड़का नेता अउ राज्यसभा म उपनेता प्रतिपक्ष प्रमोद तिवारी ह आज रायपुर म पत्रकार मन ले गोठबात करत किहिन कि राज्य म कांग्रेस सरकार ह हर वर्ग के कल्याण बर काम करे हे। छत्तीसगढ़ म पहिली चरण के तहत 20 सीट मन म होवइया विधानसभा चुनाव बर नामांकन भरे के आज आखिरी दिन रिहिस। काली 21 अक्टूबर के नामांकन पत्र मन के जांच करे जाही। इही बीच, प्रदेश म विधानसभा चुनाव के दूसरा चरण बर काली 21 अक्टूबर के अधिसूचना जारी करे जाही। एखरे संग 70 विधानसभा क्षेत्र मन म कालेच ले ही नामांकन भरे के प्रक्रिया शुरू हो जाही। प्रदेश म होवइया विधानसभा चुनाव बर जनता कांग्रेस छत्तीसगढ़ ह आज अपन 16 प्रत्याशी मन के पहला सूची जारी कर दे हे। प्रवर्तन निदेशालय, ईडी के टीम ह आज छत्तीसगढ़ के चार शहर रायपुर, दुरुग, कोरबा अउ राजनांदगांव म छापामार कार्रवाई करिस। ईडी ह रायपुर जिला के तिल्दा स्थित दू ठिन राइस मिल म छापा मारिस। उहें, रायपुर म नागरिक आपूर्ति निगम अउ मार्कफेड के पूर्व प्रबंध निदेशक मनोज सोनी के घर म घलो छापा मारिस। छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल ह डीएलएड प्रथम अउ द्वितीय बछर के पूरक अउ अवसर परीक्षा बर समय सारिणी जारी कर दे हे। एखर अनुसार डीएलएड प्रथम साल के परीक्षा 9 ले 19 दिसंबर तक ले जाही। उहें, द्वितीय साल के परीक्षा 9 ले 15 दिसंबर तक ले जाही। अउ छत्तीसगढ़ के वरिष्ठ कलाकार, लोकरंग अर्जुंदा के संस्थापक अउ संचालक दीपक चंद्राकर के काली दुरुग म निधन होगे। उंखर अंतिम संस्कार अर्जुंदा म करे गिस। ए रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।